हेलो दोस्तों, हम है भोजपुरिया तड़का और हम सुनावनी भोजपुरी में न्यूज बड़का। तो रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करनी तो का सोचत बनी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी। चलिए वीडियो शुरू कइल जाओ। पहला ताजा खबर बा कि दिल्ली के केशवपुरम इलाका में 2 बच्चा के जहर दे हत्या कर देवल बा। कुछ मीडिया रिपोर्ट के मुताबिक पता चलल बा कि हाल में शक बच्चा के पिता पर जाता कि इहे जहर दे के हत्या कैले बा। पूरा सही नहीं खे कि बच्चा के पिता अपने घर के नीचे परचून के दुकान चलावत रहल। पता चलल बा कि दुकान पर ही हत्या कैल बा। जौन बच्चा मरल बा ओमे एगो लड़का है जौन के उम्र 11 साल बा और एगो बच्चा जौन मरल बा उ लड़की है, ओकर उम्र 13 साल बा। दूसरा ताजा खबर बा कि जम्मू कश्मीर में भइल आतंकी हमला जेमे भारतीय वायुसेना के 5 गो जवान घायल भइल बाड़े लोग, जेमे से एगो जवान के इलाज होत रहल लेकिन उ मर गईल। एगो और सैनिक के हालत गंभीर बा और 3 जवान के हालत कुछ काछ ठीक बा। तीसरा ताजा खबर बा कि एचडी के गिरफ्तार कैले पर कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे कहना कि जौन एक्शन लेवे चाही उ एसआईटी लेता। एसआईटी कानून के ओर से काम करत बा, जौन भी गलती करता ऊपर कार्रवाई होखे के चाही, ई बात मल्लिकार्जुन कहना। चौथा ताजा खबर कि अरविंद सिंह लवली भाजपा में शामिल भइले के बाद कहना कि प्रधानमंत्री के नेतृत्व में दिल्ली के जनता के खातिर लड़े के मौका मिलल बा। हमके पूरा विश्वास बा कि देश के प्रचंड बहुमत से भाजपा के सरकार बनी। पांचवा ताजा खबर कि आम आदमी पार्टी दिल्ली और हरियाणा के खातिर स्टार कैंपर के लिस्ट जारी कैले बा। ये लिस्ट में अरविंद केजरीवाल और सुनीता केजरीवाल के साथ साथ मनीष सिसोदिया के भी नाम बा। रउआ लोग के बता दी कि ए बार अरविंद केजरीवाल और मनीष सिसोदिया तिहाड़ जेल में बंद बाड़े। तो रउआ लोग के ई खबर कैसा लागल? अच्छा लागल तो एगो लाइक जरूर करम और ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी तो का सोचत बनी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी। मिलतनी आगे के ताजा खबर में, तब तक खातिर जय हिंद।